Mangsir 17 गते, 60 Mangsir 17 गते फेरि कोङ सोलु पक मक रेडियो पि मक खायु। ओमिन रेडियो पि खातना काम इच्छाको मान्तुको, तर पनि पार्टी निर्णय अनुसार, पार्टी आवश्यकता अनुसार कोङ खायु। कोङको भूगोल राजनीति पिङ म ओमिको इच्छा तुको, मक कोङ खातना मक 2 वर्षसम्म रेडियो जरा गणतन्त्र पूर्वी प्रसारण सेवा पि मक 2 वर्ष। तुमना मक कोङ समाचार छाप, समाचार कलेक्सन म ठिकना मक साम रिङपीको कार्यक्रम, साम रिङपीको मक समाचार वाचन म कार्यक्रम मनु क्या। खोर्दको रबु अब छेतुम च्याम आना देप्पा संघर्ष मनुम। अब अरो साथीभाइ चा चाहिँ अब शहादत प्राप्त मची, वीरगति प्राप्त मची। खोर्द रबु आना अंक युद्धकालपि चाहिँ हाइकम सारा दुख वा मक, हैन? अब आन मिर तुप्काङ चाहिँ आत्ताक क्षण तिय मान्तिय। हाइम देतो तुए। हाइम देतो तुए, अब इल्पो निचेको कोङ यो। ल। सबभन्दा दुङ, अब इबु मृत्युम मुखपि, हैन? मृत्यु पकङ अत्ताको पिकको इबुम ने मक म आर्मी ब्यारेक पुक, हैन? 10 दिन, खो बेला। संकटकालपि आर्मी अ माओवादी लापको, हैन? तर खो बेला मक कोङ मृत्युम मुख पक मक बानको खुङखोङ हो इल्पो। अर्को कुरा म 60 साल कात्तिक तोङेसे, मिने कात्तिकपि मक कोङ केही मक म यी साथीभाइ चिया मक 10-15 जना तुको म तिङलापि है। सो यिनी बा सोलु दुधकुण्ड नगरपालिका 11 तिङलापि मक म केदार भक्त कार्कीम खिम्पी तुको बेला मक आर्मीम घेरापि परे छु के म। आहा, देप्पा खिना त्वनी खतल? केही मक 15 जना साथीभाइ चि तुको। केहीको मक नेचा पक बान्ना, हैन, हेप काँगेल पक, हेप नेचा पक बान्ना मक मनपि जम्मा छु न मक म टाप्टिङपि कार्यक्रम तुको, टाप्टिङ लामदुम पर्ने। म केदार भक्त कार्कीम खिम्पी केही तुको बेला मक म सलिरीपको मिसा खोपी बाना क्या, सलिरीपको भाइ मिसा बाना। अनि सलिरी मेक्दोको, सालमै मेक्दोको परिस्थिति उतङको तुए पिप्ना मक सोधखोज मको मक आर्मी चि मक सालमे झरे छुको धातनुम पिक क्या खच। खो बेला, कोङ ओर मिनो क्या खो बेला केही पिकेको मक विचारपि मक हाइम सारो प्रतिबद्ध, क्रान्ति छुमछुए पिप्ने तुको तर अपरिपक्व रछ क्या। आर्मी मनपको, सलेरीपको बान चाइको दातानुम पिक पिप मक मिसा इयु। खुङकस गर्दा केयन मक ला आर्मी बान चाइ रछ, के गर्न मक केहीको हाइम छिटो छिटो लामदुम छुए मक। टाप्टिङ मेक्तो छिटो छिटो लामदुम छुए आर्मी बान चाइ रछ पिप। तर अब केय मक उही सोच मनुम रछ पिकेल मक सालमे पोको खुङको मिस मक लामदुम न मक तिङला तबाना दोन मक आर्मी स मनपुङ तबाना पिप खाको चाहिँ अनुमान मान्मो रछ के मक आर्मीको निर्जीव तङको मनुम रछ। किकन केहीको हायम सारो छिटो लामदुम छुए पिको लामदुम कोन मक आर्मीन मत मुक्सुक सी घेरा कसे मनुम रछ के मक। ओहो। आर्मीन बान्न स मक सी घेरा कसे मनुम रछ, केही सी घेरापि परे छुको मक हायम सारो जुकन मक मनपि बचे छुको। म बेला मक दोहोरो भिडन्त छ मान्छे। मा दोहोरो भिडन्त मान्छु नि मक। मक केही लोन मक उही केही नै मक जनमुक्ति सेनाम टिम मान्तु, हैन? पार्टी सदस्यपिङ मक हेप्लो पिस्तोल माउजर मतङ तुए मक हेप पिस्तोल माउजर तु मिसन मक उही लङ हतियार खुर मिसन मक जुङलुक म दुरन नि मक जुक मतङ। खोन्तङको छुवा इबो। केना खब का चाहिँ आर्मी ज्यान बचे न बुल्सा नि आनी, हैन? बुल्सा, बुल्सा, तर जम्मङ बचे छुम्पा, जम्मङ बचे छुम्पा। ए, आर्मी ताम तानी। आसङ घाइतेको मान छुम्पा, जम्मङ बचे छुम्पा, इबुम खुङको हो। अनि अर्को चाहिँ कोङ 61 सालपि हो, मक 61 साल फागुनपि होला। कोङ म हलेसीपि तातेको को। कोङ ल ओ साथी म ङाङ नुरु शेर्पा पेम्बा ल मक ओ नेछौं परे छुए गाई खर्का महाकुलुङ पिकङ हो, हैन? हो, हो। अनि म रेडियो लाम्पा समाचार कलेक्सन म त मक म शेर्पा संस्कार, संस्कृति, इतिहासमी बारेपि मका लाम्तो मका म हलेसीसम्म ततेको। मका म हलेसी गुफा थुको हा। हलेसी गुफापि मका वङाम ना मका खिकना मका मन ना मका खो बेला के या मका म सेटेलाइट, क्या satellite phone, satellite phone, set phone खुर्को मका खो, म गुफा गुम्बा नजिकपिङ एवं टेलरिङ सेन्टर तुको मका म सेटेलाइटमी एवं कभर क्या? कभर भने मम लागि मका म टेलरिङपि तुको मका गुम्बा पक मका एवं मिस मका जुका बान क्या? जुका बान मका आन छिटो लाम दुम्ते, आर्मी बाना पिका क्या? आपी बाना पिका ल म गुम्बापि बाना। तर गुम्बा ल केही तुको ठाउँ पिको दूरी पिकेको दुङ देतो तु दोको मका 300 मिटर तदी तुको क्या? तर म तिङला पिको, तिङलाम अनुभव, म तिङला पिको अनुभव गर्दाखेरि हलेसीपि बचे छुम्पा के। उडा पिका ल म मिस मका आर्मी बाना छिटो छिटो आन जुका खाते पिका मका हाइम सारो शुभचिन्तक के बिचारा मका खुङको तेल वास मिस। अनि हापी बाना पिका न मका, पिकाको मका गुम्बापि बाना पिका। खिकना तिङलाम अनुभव गर्दाखेरि लो उनको मिस गुम्बा पुको ओपी बाना दको आर्मी स ओपिङ बाना पिको के। खिकना मका कोङको ओ नेछो स मका खोन्तोङ न आते मान्छु, मान्छुम नु हो, पिकना मका बिस्तारै बिस्तारै म डाँडासम्म, म डाँडासम्म चाहिँ दाँतको कोमसम्म, दाँतको सम्म चाहिँ एकदमै वतामसा लाम स्थानीय मिस्तोना मान्छे आते मम न दोको ओपिङ सेते, हैन? वतामसा मका लोकल मिस्तोङ न मका वतामसा लामदुम छे मिकन वताम, वताम, उ मो दोस नैपिन वताम लामदुम न मका, खिकना डाँडा पक हायम सारो बुल्सना खाताको मका गुडुडुडु मका पहिरो तोङ नङ मका आर्मी मका फायरिङ मो के मका। म मनतङको छु हो के। खिकना मका तिङलापि घेरापि परे छुको अनुभव गर्दाखेरि हलेसीपि बचे छुम्पा के। मारन मका कोङको मका हलेसीपिङ मका शहादत छुम्पा के। खन्तङको अनुभव छु हो। भनेपछि खन्तोला चाहिँ लास्पिको अनुभव गर्दाखेरि आर्मी स ओदक पिता बाना, खसा कोङ चाहिँ अब उतोङ नै छुम छु, अब कोङ अगाडि बढी तिङला पिको मका, आर्मी पिकेको मका निर्जीव, हैन? स्थिर तोङको सम्झे म रस, कुङकोस गर्दा घेरापि परे छु न मका, गेबोरोङ मका सिम्पा, हैन? कुङकोस गर्दाखेरि मका हलेसीपिक मका आर्मी स मका मोबिलिटी पिङ तुए। मुको मका खबर पि मिस खोपी तबाना दोन आर्मी स खोपिङ तबाना नि त मका, हैन? पिकन मका खुङकोस गर्दा हलेसीपि मका बचे छुम्पा। खदला देप्पै तुवा नि रोबो आम हल्ला तुवा अरु साथी लो, साथी लो। आम साथी का हरे बुल्सा। साथी सो सँगसँगै मका ङङ नुरु शेर्पा पेम्बा के मका ओ नेछो स हो मका फेरि साथी स हो मा त पार्टी पिकम। इनी बस तु चाहिँ मका। खदको रोबु उनक आना खन्तङको संघर्ष मचानुमलो, हैन? युद्ध मचानुमलो। देत्तकै माइस दुम्बक समान माम भयो। माइस भएपलो 4-5 दिन काउ दुदुवा बलमनुमको क्षण तिय मान्तिय। सबभन्दा खन्तङको ने मका म आर्मी हिरासतपि हो, हैन? आर्मी हिरासतपि मका 10 दिन तुको बेला मका दुई छाक यो मका जा चोको, हैन? जा यो नुम मारोको मका जा मान्दिङ, काउस मान्दिङ मका 10 दिन तुको, है? फेप्को, फेप्को 10 दिन। फेप्को, फेप्को 10 दिन मका खो बेला मका फेरि टोयलेट मका खातना मका, हैन? अनि खो बेला मका केय मका म पिसाब मको क्या मका, हैन? तर पिसाबको मका इक दुई थोपा बानाको मका हायम सारो रातो क्या मका, रातो। अब बसो हुइ होला, हैन? मका एसिड तोङको क्या? खन्तङको मका 10 दिनपि मका दुई छाक, यो तीन छाक मका जा, जाम न मका तु उस काउस मान्दी। काउस मान यो। खन्तो सारो चाहिँ अब के? केर्तो, केर्तो उइसक मान यो न।